त संगवारी मन ला राम राम अउ जय जोहार। स्वागत हे आप मन के मोर नवा ब्लॉग में। अउ आज मैं आए हूँ बिलासपुर, काबर कि the ADM production के आने वाला हे नवा फिल्म, पहला छत्तीसगढ़ी फिल्म जेन आप मन के नज़दीकी थिएटर म लगही। अउ ओखर तैयारी लगभग पूरा हो चुके हे अउ लोकेशन वगैरह सब डिसाइड हो गए हे अउ हमन सब पहुँच गए हैं लगभग सब झन। त अब तैयारी ह चलत हे, शूटिंग चालू होही ते दिन से आप मन ला दिखाऊँ, लेकिन आज हे आप मन ला इंट्रोड्यूस कराना हे का का तैयारी हे। हमर गुरुदेव बैठे हे। हेलो, तैयारी बताओ। हाँ सर। तैयारी ऐसे है कि चलत हवे तैयारी है। अभी हमर ठिकाना में हमन जहाँ पे सब आर्टिस्ट मन रुके हुए हैं और अभी पेपर वर्क चलत है, पेपर वर्क कि कल कौन कौन सा सीन ला शूट करना हवय और ओकर अगला दिन अउ का का करना है, सब कलाकार मन ला अरेंज करत हवन अभी। त अभी तैयारी चलत है, पूरा माथा पच्ची चलत है। तो अब आगे आप मन ला दिखाते रहबो। अउ एती असिस्टेंट डायरेक्टर सर ह घलो बैठे हैं, राजन बालक जी ह, अउ वो भी व्यस्त है अभी। अउ अभी हमन जहाँ रहने वाला हन, वहाँ सब आ हे अम्मा जी, हमर एडीएम सर के अम्मा जी है, अउ सब अभी दीदी मन भी आ हे ए तरफ। काबर कि हमन नीचे रहने वाला हन जब तक शूट होही तब तक। ये आनंद सर के हमर सिस्टर है, यहू सिस्टर है, एती हमर भाटो है। सब अभी हमन यहीं रहबो। खाना बनिए। अब एती खाना बनाने वाले हमारे महाराज जी। खाना बनाई हमारे महाराज जी के रसोई से। अउ त लगभग अभी ना सब होवत हे संगवारी हो, सेटअप हमन नीचे रहबो, त अभी दीदी मन आइस हे, तब पूरा सेटअप होत हे। काय नारी ही घर ला संवार सकथे भैया, हमन तो पूरा अलवा जलवा कर डरबो, त पहली नारी मन आ हे, सब हमर घर ला सेटअप करही, तब हमन रहिबो अउ शूटिंग करबो, नीचे आबो, नहाबो, खाबो सब। त एती दिखात हन, अभी पूजा पाठ करही दीदी मन ह, काय किचन विचन के पूजा पाठ करही, तेला दिखाबो संगवारी हो। ओखर बाद आगे के जर्नी होही, तब के तब जय जोहार। संगवारी हो, देख सकथो आप मन, अभी पूजा पाठ चलत हे। का हे, किचन में शिफ्ट होए से पहली ना पूजा पाठ होथे। त हमर बड़े दीदी हे। पूजा पाठ हो गे संगवारी हो। अब त संगवारी हो, हमर अवैया फिल्म के असिस्टेंट डायरेक्टर श्री राजन बालक जी से हमन आप मन ला रूबरू कराथन। अउ सर, स्वागत है आप मन के हमर चैनल में। अउ का खास है अभी? सबला जय जोहार। और मिथुन भाई ला भी बहुत बहुत धन्यवाद कि अपन ब्लॉग में मौका दिस पहली बार। हाँ, ये फिल्म भैया की फिल्म है, आनंद मानिकपुरी भैया की। और फिल्म में असिस्ट करत हूँ भैया ला। और फिल्म बहुत खास है। और आप मन ला ज़्यादा तो बता नहीं सकूँ, काबर कि बहुत अच्छे स्क्रिप्ट है। और आप मन, लेकिन मैं बताना चाहता हूँ कि फिल्म, मतलब, मैं भैया के साथ में करीब हो गए 6 महीना से डिस्कस करत हन, लगभग लगभग होने वाला है। स्क्रिप्ट में दो तीन ठो स्क्रिप्ट में हम काम करें, तो एक स्क्रिप्ट फाइनल हुई फाइनली, और प्रोजेक्ट आगे बढ़त है और शूटिंग चालू होने वाला है। और स्क्रिप्ट मोला बहुत पसंद है। एकर से पहले जो स्क्रिप्ट रहिस, वो भी बहुत अच्छा स्क्रिप्ट रहिस, मोर पसंदीदा स्क्रिप्ट रहिस। और स्क्रिप्ट में काम करत हन और आप मन ला कुछ धमाल देखे मिलही। और मैं बताना चाहता हूँ कि कुछ नया है। सब बोलते हैं ना नया है बोल के। हाँ। और फिर वही भी दिखाते हैं कि नया है बोलते हैं, बट लेकिन पुराना। पुराना कुछ दिखाते हैं। हाँ। बट मैं लेकिन बोलना चाहता हूँ, पर्सनली बोलना चाहता हूँ, स्क्रिप्ट बहुत बहुत ही ज़्यादा नया है सीजी लेवल पे। और बताना चाहता हूँ सीजी लेवल भी और अपन हिंदी लेवल पे भी नया है। और नौरंग भाई तो स्क्रिप्ट पढ़े हवे, तो हाँ। उनला भी खुद पता है कि स्क्रिप्ट कैसे है। और बहुत बढ़िया लिखे हैं भैया भी। हाँ। और हमन भी कुछ अच्छा करबो, यही सोचत हन कि कुछ धमाल मचाथन छत्तीसगढ़ में, कुछ नया करे के। ज़्यादा तो स्क्रिप्ट के बारे में बता नहीं सकूँ मैं, काबर कि हाँ। स्क्रिप्ट ह, समझ लो कि स्क्रिप्ट ही हीरो है। हाँ। फिल्म में। तो आप मन ह जरूर देखो जब भी आही। हम सोचत जल्दी लेके आन, और जब भी आही आप मन ह देखो। बस। एक फिल्म थिएटर में लगे रहा, बहुत ज़्यादा प्यार मया दुलार दो। आप मन के पसंदीदा पसंदीदा जो यूट्यूब में काम करथे भाई मन ह, और आनंद मानिकपुरी वाले जानते हो, ज़्यादा बताए के जरूरत नहीं है आप मन ला। त ऐसे है संगवारी हो, ये तो रहिस फिल्म के स्क्रिप्ट के बात। और फिल्म तो है बहुत जोरदार, काबर कि महू हों एमे, और हमार एडीएम सर जो छत्तीसगढ़ के पूरा चहेता है, त और सर मन के मेहनत है भाई। तो आप मन ला धीरे धीरे हो सके तो बीटीएस भी दिखाएंगे, शूटिंग दिखाएंगे। आज तो हमन खैर शिफ्ट होए हन, आजे हमन सब सकलाए हन। हाँ। शूटिंग चालू होही कल 21 नवंबर से, और आज हमन 20 नवंबर ये दे सब सकलाए हन। तो आप मन ला आगे सब दिखाएंगे। तब तक के लिए मया दुलार और आशीर्वाद ऐसने बनाए रहो, जैसे यूट्यूब में बनाए रहते हो वैसने टाकिज में घलो बनाए रहो। बिल्कुल, बिल्कुल। ठीक है। और बहुत बढ़िया बनी। हाँ। फिल्म जरूर देखो।